ओ भाई छोरे, आज तो जीवन में बहुत घणे दिनां के बाद एक गलत तजुर्बा होता है भाई। आज तै पहले मैं न्यू सोचा करता भाई, किसे दूसरे माणस नै आपां प्यार देवांगे, इज्जत देवांगे, तो भाई आपां नै भी बदले में वाए मिलेगी। परंतु आज एक बहुत ही प्यारी बेटी ने मेरा यो भरम तोड़ दिया भाई। व्लॉग में आगे चाल के थमनै भी या स्टोरी बताऊंगा भाई, कैसे क्या बणी। पहले एक बार दिन कैंडल मार लिया भाई, तड़के तड़के उठते लुगाई ने भाई चाय पाणी दे दिया, साथ में अखबार दे दिया। और जैसे अखबार खोल्या भाई, खबर मिलती है, बोला भाई पानीपत में 32 वाहन भिड़ गया भाई, आपस में माड़ी धुंध बण रही थी भाई। सवेरे मैंने काल दिखाया भी था थारे तै वीडियो में। होए मखा भाई, यो तो करड़ा ए नुकसान बण गया भाई कई भाइयां का। उसके बाद बड़ जाता हूँ भाई, नहा धोई करता हूँ भाई, नहा धोई करके भाई राम के नाम लेण खातर बैठूं था। लुगाई न्यू बोली, माणस रुक जा भाई, बाद में लिए राम के नाम। बाथरूम में तै रुक्के मारण लाग रही थी भाई, जाकर देखता हूँ भाई, बाथरूम ने धोण लाग रही, कसूती ढाळ भाई चुकदर गेर राख्या, लीला लीला के सौदा गेर राख्या था। मैं बता तो के करणा है, बोला एक बार भाज के दुकान पर चला जा। बताती है, बोला दुकान पर दूर दूर तक नया माल आओगा भाई, सारा सौदा तरवाणा पड़ेगा भाई, जाके लगाणा पड़ेगा भाई, पहले घणा सौदा खिंड रहा भाई, जाके मैनेजमेंट करणी पड़ेगी। मन्ने तो फुर्सत कोनी भाई, माता जी के करूंगी रोटी टूका। के था भाई, थमने बेरा है ना, तो अपणे पास है नहीं, ठा के गाड़ी में साथ में नमन बैठा लिया, पहुंच जाता हूँ दुकान पर भाई, माल मसाला जितना भी आया था भाई सारा तरवा लेता हूँ भाई, उसके बाद अपनी पेमेंट कर देता हूँ भाई भाड़े की, ट्रांसपोर्ट की। वापस आण लग गया तो भाई मैंने शीशे वाला वाइपर चला लिया, पाणी लिकड़या नहीं इसमें तै। मखा भाई इसका तो पाणी खत्म हो रहा, बस चले जाते हैं घरां। मखा नमन भाज के बाल्टी में पाणी लेके आवे, पाणी घाल लांगे इसमें। हल्का ना पाणी पूणी भाई ऊपर चढ़ जाते हैं। लुगाई ने एक नंबर का माल मसाला तैयार कर दिया था, बोला माता जी ने बुला लिया, भाई रुक्का मार देता हूँ माता जी ने। मखा माँ आजा, ब्रेकफास्ट तैयार हो गया। उसके बाद ध्यान में आती है, मखा वजन तो कर ले भाई, व्रत करते नै 3-4 दिन हो गए। भाज के ना चढ़ जाता हूँ वजन वाली मशीन पे भाई, तोल के देखता हूँ, 75.75 किलो पाता है। मखा भाई जी सा आ गया, रोज का 200-250 ग्राम कम ए होण लाग रहा अड़ंगा। थोड़ी देर के बाद भाई अपणा माता जी ने ब्रेकफास्ट कर लिया भाई, दिवाई दिवाई देते माता जी ने भाई, साथ में नमन जुट रहा था ब्रेकफास्ट करने। मखा चाल लुगाई किमे राम के नाम ले लें आज के। आज अपणा बण गया था भाई चौथा नौरता अर भाई माता कुष्मांडा की कथा लगाते भाई, बताते हैं कैसे कैसे भाई माता की मुस्कान मात्र तै यो ब्रह्मांड बण्या है भाई, और काफी सारी बात हमने कथा में पता चलती है माता के बारे में। लगा के ने भाई तिलक तुलक लगा के भाई, जोत बत्ती लगा के, धूप बत्ती लगा के भाई कथा का आनंद लेते हैं भाई। उसके बाद आरती लगा लेते हैं भाई, सारे माणस बैठ कर आरती करते हैं माता रानी की। आरती करने के बाद भाई आपां करते हैं स्तुति भाई, माता लिंग भैरवी की स्तुति करते हैं भाई। मंत्र होया करे घणे मंत्र है भाई, सारे के सारे मंत्र पढ़ते हैं भाई। उसके बाद खड़े हो लेते हैं भाई, टेक के माथा भाई, सारे बाहण भाइयां की मंगल की कामना करने के बाद बाहर लिकड़ते। मखा लुगाई करड़ करड़ भूख लाग रही है। बोला माणस न्यू ज्ञान कर, मेरे तो घणे कासण पड़े, तू ये तरबूज छोल ले भाई। मन्ने कई रीलां में देखा था भाई, तरबूज तो न्यू गधा का छुल्या करे चक्कू गेल्यां, मखा इब बणा दूं इसकी रेल। किन जुकर बताया करे, बोले हर चमकने वाली चीज सोना नहीं होती भाई, उसे तरह सारी रील जो है ना साची भी नहीं होती भाई। मस्सा सी जाके मेरे पे छुल्या भाई, घणा ही हांगा लाग्या मेरा। ठीक है ना, तरबूज के ऊपर भाई सेंधा नमक और साथ में नींबू न्यू काचे कट जाते भाई, एक नंबर का मीठा तरबूज था भाई। उसके बाद लुगाई न्यू बोली, चाल माणस चालांगे, मन्ने छोड़ एक बार दुकान पे। बताता हूँ लुगाई ने, मखा भाई काले महीना मन्ने तनख्वाह ही नहीं भेज ली है भाई, ना ही पीएफ दिया है भाई, सारे माणस बाट देखते हैं कसूती ढाळ। बोला क्यां तै कोनी दी फिर तने भाई, 22-23 तारीख हो ली, मखा पेमेंट तो कोनी दी किसे ने। आज एक भाई पे उधारे मांगे हैं पीसे, मखा भाई पाछे तने दे दूंगा, एक बार दे दे मन्ने 10-15 दिन खातर भाई, पीसे तो भेज दूं भाई, तनख्वाह तो भेज दूं, नौरते चालण लाग रहे भाई, बालक बाट देखते होंगे सारे। फिर के था भाई, लुगाई चली जाती है स्कूटी लेकर, मैं बैठ जाता हूँ कंप्यूटर पर भाई, तनख्वाह भेजता हूँ सारा की, उसके बाद पीएफ भेजता हूँ। निपटा के ने कंप्यूटर के सारे काम भाई, नमन ने रुक्का मार लियो, मखा भाई आंख्यां में दिवाई घाल दे भाई, एक एक टपका दिवाई का घालता हूँ आंख्यों के अंदर भाई। उसके बाद माता जी की दिवाई का टेम हो गया था भाई, एक दिवाई बता रखी है बैदराज ने भाई, 4 बजे देणी है दिन में। टपका भीतर भाई 15 टपके दिवाई के मिला के माता जी ती पकड़ाई थी भाई। नमन सरका जाता रुक्का, बोला डैडी आप समूदी पियोगे क्या? मखा भाई के सौदा होया करे? बोला न्यू न्यू करके बनाऊंगा, इसमें दूध पड़ेगा। रहण दे मखा भाई नमन, जै तू ए बनाओगा तो मैं कोनी पीऊं भाई। थोड़ी देर के बाद मन्ने बेरा ही पड़ जाता, मखा ठीक फैसला लिया था, डाकी ने चटनी बना रखी थी। फिर बैठ जाता हूँ माता जी के साथ भाई, अपना हांसा बोला बतलाई करते भाई, चुगली चाटी करते हैं। आस पड़ोस की भाई जितनी भी बहू अपना जानकार थी भाई, सब कानून न्याल हो जाते हैं चुगली कर कर। अरे ये चुगली चालण लाग रही थी भाई, प्यारा बेटा बैदराज आ जाता है भाई, साथ साथ हमारी बहुत ही प्यारी बड्डी साली नीलम आ जाती है भाई, पुष्पा आ जाती है, साला अर्चना आ जाती है। आता हूँ पुष्पा ने, मखा भाई पुष्पा तेरी तो उम्र बहुत घणी लंबी है भाई, तेरी ये चुगली करण लाग रहे था माँ बेटा बैठ के भाई। पूछती है पुष्पा के के चुगली करी, मैं तो थारे खातर खाण पीण का माल लेके आई। माल ने देखते भाई तुरंत पलटी मार जाता हूँ, मखा पुष्पा तेरे में चुगली के गुण ए कोनी भाई, तेरी कौन चुगली कर दे, तू दिखा एक बार माल के के लाई है भाई। कई सारे फ्रूट लेके आ रही थी भाई, साथ में लेके आई थी खास आइटम खीस। आती है पुष्पा, बोला मामा देल्लू आ रहा था, वो खीस लेके आया था स्पेशल आप खातर। मखा भाई फेटा तो दे अर धन्यवाद तो दे दे, बोला जल्दी थी उसने चला गया खीस दे के। मखा चलो ठीक है फिर तो। बड़ा हमारी ये बातचीत चलने लाग रही थी भाई, लुगाई का फोन आ जाता है, बोला माणस एक बार दुकान पे आ जा भाई, कई सौदे उलझ पुलझ हो रहे हैं भाई, तेरा आए बिना काम चल रहा कोनी। फिर के था भाई, ठा के गाड़ी हम लोग सीधे दुकान पे पहुंच जाते हैं। और लुगाई पूछती है, बोला न्यू न्यू करके ऑनलाइन के ऑर्डर आ रहे हैं भाई, इनकी पर्ची बनानी है, न्यू बनाना, न्यू बनाना। मखा ठीक है भाई, शाम ने बना देंगे, इब तो मन्ने चालण दे। पूछती है लुगाई, बोला इब क्यां खातर कोनी बनाओ? मखा लुगाई इब तो अपना सचिन लाग रहा है कंप्यूटर के ऊपर, भाई निकल लेता हूँ। लुगाई ने गोली दे के बाहर मिल जाती है बहुत ही प्यारी बेटी, बोला अंकल दो कोल्ड ड्रिंक दिवा मन्ने। जाकर ने छोरी ने भाई दो कोल्ड ड्रिंक दिवा देता हूँ भाई, लेकिन जैसे कोल्ड ड्रिंक मिली उसके बाद जो शब्द अपनी प्यारी बेटी ने कहे भाई, छाती ती मैं पार हो गया। बोले, "अंकल, अपना आज का काम हो गया, मन्ने कल शाम ती बेशक मत दिखिए।" तो मखा, "बेटा, तेरी गलती कोनी, बस जमाना इसा है, अपना काम लिकड़े पाछे बे दूसरा माणस की कोई जात पूछदा ए कोनी।" मखा, "कोई बात ना बेटा, बाय कर देता हूँ प्यारी बेटी का, उसके बाद निकल लेता हूँ, पहुंच जाता हूँ सीधा अपने बैदराज के क्लिनिक पे।" अब लकड़ी का काम चालू होना भाई, केबिन कैबिन बनेंगे अपने डिटॉक्स सेंटर खातर भाई, कई कार्रवाई होनी थी भाई, इसलिए आपां जायजा ले रहे थे भाई, कड़े के बनेगा, कड़े के नहीं बनेगा। सारा प्लान ओके करने के बाद निकल लेते भाई। प्यारा बेटा पूछता है बैदराज, बोला, "चाचा, तने के खाया दिन में?" मखा, "भाई, आज तो तरबूज तरबूज खाया।" बोला, "शाम ने के खागा?" मखा, "इब्बे तो कोई प्रोग्राम कोनी।" पूछता है प्यारा बेटा, बोला, "तेरा क्या ने जी करता हो?" मखा, "यार, मेरा जी तो करड़ा करया करे कटहल खाण का, लेकिन भाई लुगाई ने बनाना कोनी आंदा, भाई बणने कोनी दे।" बोला, "मेरा हाथा में खाज माच जा।" बोला, "चाचा, चाल चालांगे, आज तने खुआऊंगा कटहल।" ले जाते भाई सब्जी मंडी की तरफ, उड़े जाते पहला तो प्यारा बेटा नन्ना सा तान्यू बोला, "गोलगप्पे खाऊंगा।" भाई दो चार गोलगप्पे खाता, उड़े कई प्यारे भाई मिलते हैं, बोला, "जी, आपके तो सारे वीडियो देख्या करां।" अरे भाइयां गैल हेलो करने के बाद चले जाते भाई, सब्जी वाला भाई धोरै जाके बता दिया, "भाई फलानी चीज दे दे, धकड़ी चीज दे दे।" भाई सारा सौदा बंधवा लेते, कटहल में जो जो पड़या करे। चलण लाग गए तो मेरी निगाह पड़ जाती अंगूरां के ऊपर, भाई बढ़िया अंगूर दिखे। तेरे माता जी ने अपना भाई अंगूर कसूते पसंद है, भाई 2 किलो अंगूर बंधवा लेता हूँ, भाई सारा सौदा घाल के लिफाफा में हो लेते हैं घर कानी। ना बड़ते भाई माता जी जमा लाल पीली हो रही, बोला, "इतनी बार कड़े ला के आए?" मखा, "माँ, न्यू न्यू करके एक बाग में गए थे, बस स्पेशल अंगूर ओड़े के कसूते मीठे, तेरे खातर अंगूर ले आए हाँ 2 किलो।" धो धा के ना बे कटोरे के भीतर अंगूर घाल के पकड़ा देते हैं माता जी ने, और बस जैसे माता जी ने अंगूर खाए न्यू काचे कर जाते हैं माता जी के, बोला, "भाई फिर तो ठीक का टेम लाया थमने।" परंतु असली जद्दोजहद यहाँ से शुरू होती है। भाई कटहल बनाना था, भाई प्यारा बेटा ने भी पहले बना नहीं रखा था। बोला, "चाचा, कोई बात ना, मैं बना दूंगा, तू टेंशन ना ले, मन्ने एक बार देखण दे भाई के सौदा है यो।" जांचता है, परखता है, बोला, "ठीक है, मेरा आगी बात समझ में, पहले तो आपां इसने फ्राई करांगे, भाई हल्का फ्राई करांगे, भाई शैलो फ्राई करांगे, उसके बाद भाई इसकी तरी बना के तरी में इसकी सीटी मरवावांगे।" बताता हूँ प्यारा बेटा ने, मखा, "यार किते देख ले यूट्यूब पे पा जा क्यूकर के बना कर," लेकिन मना कर जाता, बोला, "चाचा, भीतरला बताओगा कैसे बनाना, आपां दूसरे की सलाह कोन ल्यां।" चलो मखा देख लिए बे, कदे खामखा सारा सौदा खराब हो जा, मैं करड़ करड़ मरण लाग रहा हूँ, यो खाया नहीं जा, भूखा मरूं सारी रात। लेकिन बताता प्यारा बेटा, बोला, "साथ में बैकअप प्लान बनावांगे।" दूसरे चूल्हे के ऊपर चढ़ा देता भाई, फ्राई पैन के भीतर देसी घी चढ़ा देता और भाई भूंदण लग जाता, सांप की छतरी ला रखी थी। "या चाचा, 100 की 100 तो तने एक नंबर का कटहल बना के खुआऊंगा, लेकिन जा किमे गड़बड़ भी बन गई तो तेरे खातिर दूसरा माल तैयार कर दिया भाई, खाली इसके ऊपर काली मिर्च गेरांगे अर भाई अपन नून गेरांगे सेंधा।" इब एक तरफ तो भाई अपना प्यारा बेटा बैदराज संभाल लेता कुकिंग की कमान को, और दूसरी तरफ प्यारा बेटा नन्ना शैतान भाई एक एक सौदा इतना प्यारा काटे, मखा, "भाई तेरे गैल जिस छोरी का ब्याह होगा वो काचे काट जाएगी।" इतनी बढ़िया जो या कटिंग है ना भाई, गंठिया की, टमाटरां की, हरी मिर्चा की, अदरक की, भाई छोरियां पे भी बने कोनी भाई, क्यूकरे भी आजकल की छोरियां पे तो बने कोनी भाई, जितनी सुथरी तन्ने काट दी है। फिर इन दोनों बालकां ने काम लाग्या देख के भाई मेरी अंतरात्मा शर्मा जाती है भाई, मैं भी लग जाता हूँ भाई, चटनी तैयार कर देता हूँ भाई, आंवला गेरता हूँ चटनी के अंदर भाई, धनिया गेरता हूँ, अदरक गेरता हूँ, हरी मिर्च गेरता हूँ और माड़ा नींबू। सारा प्रोग्राम तैयार हो जाता है भाई, समय हो लेता तब तक 8:30 बजे के आसपास का। मखा, "बेटा तू संभाल की सीटी साटी मरवा भाई सब्जी की, हम जाके एक बार भाज के तेरी चाची ने ले आवां।" और मोहित लिकड़ लिए भाई गाड़ी लेकर, सीधे पहुंच जाते हैं दुकान पर, लेकिन ओड़े जाते अपनी गलती का एहसास होता है भाई। लुगाई बताती है, बोला, "माणस सवेर में स्कूटी लेके आई थी भाई, स्कूटी लेके उल्टी आ जाए, तू क्यां खातर धक्के खांदा हांडे है?" तेरी का, मखा, "मेरे तो जमा ए ध्यान में कोन थी, पर कोई बात ना, तू न्यू कहन कर गाड़ी में चाल पड़ भाई, प्यारा बेटा नन्ना शैतान स्कूटी लेके आ जा।" लेकिन लुगाई मना कर जाती है, बोला, "माणस मेरा काम रह रहा, मैं इब्बे कोन चालूं।" तो मखा भाई अपना काम निपटा के आ जाइए भाई। उसके बाद हम लोग पहुंच जाते हैं भाई 9, 9:15 बजे के आसपास भाई, लुगाई भी आ जाती है और भाई साथ में आती है हमारी बहुत ही प्यारी भाउज निर्दोष आ जाती है और भाई आ जाता है नरेश। बोला, "भाई ताई ते फेटण आ गए थे भाई, फेटा फटाई करने लग रहे थे भाई।" आ जाता अमेरिका ते फेसबुक वाले भाइयां का फोन, बोला, "भाई साहब, इस हफ्ते जिस भाई बाहण ने आपके वीडियो सबसे ज्यादा लाइक और शेयर करे हैं उनके नाम हैं संदीप, दीपू, पंकज चौधरी, पिंकी, काजल, नवीन कुमार, नेहा छतवाल गांधी, संदीप प्रजापत और रक्षी श्रुति बेबे।" फिर फेट फाट के भाई बाहर भाभी लिकड़ लेते, हम पकड़ लेते अपनी खाट और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाहण भाइयां ने अजीत राड़ भाई की राम राम।